भागी आह्ले ओ कि तुसेंगी इन्नी कड़ाके दी ठंड बिच रोज संतें दे दर्शन, प्रयाग जाना होऐ ते किन्ने पैसे खर्चियै जाने पौंदा, ते फिर उत्थै सत्संग मिलदा। इत्थै गै प्रयाग सद्दी लेदा ऐ तुसें भगवान दी किरपा कन्नै। खास करियै हर इक महापुरुष थुआढ़े भगवान दी तारीफ करा दे न, जेह्ड़े तुसें भगवान इत्थै बठाए दे न। ते जिसलै भगवान दी तारीफ होंदी ना, ते बड़ा मजा औंदा। ते भगवान आखदे, "जिसलै मेरे भगतें दी तारीफ होवे ते मिगी बड़ा मजा औंदा।" सुभागे आह्ले, हर साल दिक्खो, रोज सत्संग होआ दा ना, रातीं बी 2 बज्जी गे हे, मगेरिये दा आए दे हे सूफी जी, रातीं आखन लगे 2 बजे दा सत्संग करना रातीं, सवेरे 9 बजे पूजा शुरू होई जंदी। सारा दिन थुआढ़ा भगवान दे पूजा च लग्गा। एह्दे कोल बड्डे पुण्य आत्मा तुस केह् ओ महाराज जी? आखदे पुन्न, संतें आखेआ कि पुन्न जेह्ड़े न, एह् सुन्ने दी बेड़ी ऐ ते पाप जेह्ड़े न, लोहे दी बेड़ी ऐ। तुसें पुन्न कन्नै बी निं पतीना ऐ, पुन्न बी कक्ख निं होंदे भगतें अग्गें। मैं प्रयाग 2-3 साल पैह्ले कल्पवास कीता हा। जिसलै पुन्न पाप मुक्की जान, फिर राम मिलदे। भरत ने केह् आखेआ? जिसलै गुरु वशिष्ठ ने आखेआ भरत गी कि भरत जी, थुआढ़े पिता जी तुसेंगी राज देई गे न, राजपाट संभालो। ते भरत केह् आखा दे? पुन्न कन्नै राज मिलदा ना। भरत आखा दे, "गुरु जी, मेरे जैसा नीच बंदा इस अयोध्या दी गद्दी पर बैठा ते धरती जेह्ड़ी ऐ ओह् पताल च चली जाग। और मिगी इ'यां लगदा ऐ कि मेरे दर्शन करियै गुरु जी थुआढ़े बी पुन्न खत्म होई गे। मेरे पापिया दे दर्शन करियै गुरु जी थुआढ़े बी पुन्न खत्म होई गे न, जेह्ड़ी एह् गल्ल आखा दे ओ। मैं राजपाट करने दे काबल आं?" जेह्ड़ा बंदा रब्ब दे लाग्गे पुज्जी चुके दा होंदा ना, उसी कदें बी कुसै च अवगुण नजर नहीं आंदा, उसी अवगुण नजर आंदे ते सिर्फ अपने च नजर आंदे। बाबे फरीद दे गला च कुसै ने हार पाया ते बाबा फरीद आखा दा, "काले मैंडे कपड़े ते काला मैंडा वेस, अवगुणे दा मैं भरेआ ते लोक कहन दरवेस।" दरवेस आखदे रब्ब दे रूप गी। लोक मिगी दरवेस करियै मनदे न, पर जिन्ना मैं काला, जिन्ना मैं अवगुणें दा भरे दा, जिन्ना मैं कोझी आं, कोझी बदसूरत गी आखदे। सुल्तान बाहू ने आखे दा ना, जेह्ड़े रब्ब कन्नै मिली चुके दे लोक ना, महाराज जी, ओह् चुप होई जंदे दुनिया च। सच में आखना, ओह् अक्खें कन्नै गै सुनदे ते अक्खें कन्नै गै बोलदे, उंदी जुबान बंद होई जंदी। जियां जियां तुस रब्ब दे नेड़े पुजदे जागे। बाबा फरीद केह् आखदा ऐ, सुल्तान बाहू केह् आखदा ऐ कि मैं कोझी, कोझी बदसूरत हूं। बदसूरत जेह्ड़ा बंदा होवे, उसी कोझी आखदे। जिनें रब्ब पाए दा, उंदियां गल्लां में सनानियां ना तुसें, में उंदियां नहीं सनानियां जिनें नेईं पाए दा। असें उंदे दस्से दे रस्तें उप्पर चलना जिनें रब्ब पाया ऐ। सारे गै संत आखा दे हे, साढ़े ब्रह्मचारी होर बी आखा दे हे, साढ़े वरिंदर शास्त्री जी बी आखा दे हे कि बड़े सुभागे आह्ले ओ तुस, कि सत्संग मिला दा, पूजा जग्गे च तुसें बौह्ने दा मौका मिला दा ऐ, औरतियां पा दे ओ, पूजा होआ दी ऐ, मंत्र सुनने कन्नै गै कलेश कटोई जंदे न। मंत्र सुनने कन्नै बंदे दे रोग कटोई जंदे न। जेह्ड़े आचार्य ब्राह्मण सवेरे मंत्र बोलदे न, नेईं यकीन ते मैं प्रूफ दिन्ना कि एह् मुड़ा बच्चा कुद्धर गेआ, ओह् पंजाब दा बिल्कुल मैंटल, इत्थै छोड़ियै कुद्धर गेआ भाई? बिल्कुल मैंटल, कल्ला कल्ला मां प्यो दा पुत्तर ऐ, रोइयै इत्थै छोड़ियै एह्दे नै। अज्ज ओह् बच्चा दिक्खेआ, हून बी चौल बी ढोआ दा ऐ, रुट्टियां बी बरता दा ऐ, सब कम्म करा दा ऐ। कुद्धर गेआ ओह्? महाराज जी, सत्संग विच भगवान होंदे न, सत्संग विच ऋषि मुनि होंदे न, सत्संग विच देवी देवते होंदे न। बिल्कुल मैंटल इत्थै छोड़ियै गेदे न, मैंटल। ते अज्ज ओह् बच्चा बिल्कुल स्हेई होई गेदा, बिल्कुल ठीक ठाक। कैह्दे कन्नै? जेह्ड़ा मंत्र बोला दा। ओह् आवा दा, ओह् दिक्खो, ओह् जिसी फड़ियै ले, ओह् दिक्खो, एह् पंजाब दा। बिल्कुल मां प्यो सुट्टियै चली गेदे। है नी ठीक ठाक होआ? मी तां आखना, तुस कदें मंत्र बी सुनी ओड़ो। एह् बच्चा जेह्ड़ा आवा दा, बिल्कुल मां प्यो आखदे कि रजाई सोड़दा गै नहीं, निकलदा गै नहीं अंदरा। महाराज जी, इक्को इक्को बच्चा पागल होई गेआ साढ़ा, साढ़ा जीवन नरक बनी गेआ। तो महाराज, जिस दिना दा जग चला दा, सेवा करा दा ऐ, तुस थुआड़े सामने आंदे, दिक्खो मसाल है नी? थुआड़े सामने मसाल, तुसें लग्गा दा कि पागल ऐ? महाराज, मंत्रें कन्नै ठीक होई गे। मी तां तुसें आखना, एह् जेह्ड़े जग्गे होंदे ना, एह् जेह्ड़े मंत्र होंदे, दिक्खो, एह् पागल ऐ? तुस दस्सो। जेह्ड़ा संतें दे पैरें हत्थ ला दा, मी दिक्खेआ, चौल ढोआ दा, सब कुछ करा दा। विश्वास करो, भगवान, ओह् नरसी भगत ना, नरसी भगत, 11 साल जल्ला हा, जल्ला, 11 साल गूंगा हा। ते जेह्ड़ी उसदी दादी ही ना, दादी, उसी विश्वास हा कि संतें दी दृष्टि च इन्नी पावर होंदी ऐ, इन्नी पावर होंदी ऐ कि जिस दिन संतें इसी दृष्टि भरियै दिक्खी ओड़ेआ ना, उस दिन मेरा बच्चा बोलना शुरू करी ओड़ेआ। एह् नरसिंह दा सामने फोटो लग्गे। ते दादी, मां ते बेचारे दी है नहीं ही, दादी उसी रोज शिव जी दे मंदर लेई जंदी ही सत्संग च, रोज रोज सत्संग च फड़ियै लेई जाना। ते संतें दे चरणें सुट्टना, आखना, "मेरा बच्चा बोलग महाराज जी, जल्ला ऐ।" 12 साल लगातार दादी पोतरे गी लेइयै सत्संग गेई, 12 साल। क्यों महाराज, गलत आखेआ मैं? 12 साल लेइयै रोज सत्संग जाना, जि'यां इत्थै मंदर च सत्संग होआ दा। देवी देवते च बड़ी पावर ऐ महाराज जी। एह् जेह्ड़ियां मूर्तियां तुस दिक्खा दे ओ ना, एह् मूर्तियां निं ऐ, एह् गोलोक धाम च भगवान कृष्ण दा अंश इत्थै आए दा ऐ। साकेत धाम च भगवान राम जी दा अंश इत्थै आए दा, उ'नें अपना अंश इत्थै भेजे दा ऐ। मणिदीप बिच माता जगदम्बा दा अंश इत्थै आए दा ऐ। तां साढ़े वीरेंद्र शास्त्री जी आखा दे हे कि धाम बनी आए, धाम। जिसलै संतें दे मूंहा निकला दा ते ओह् सच्चे ऐ। ते 12 साल दे लगातार सत्संग लेइयै गेई। इक दिन शिव जी दे मंदर च बड़ी भीड़ लग्गी दी ही, जि'यां हून इत्थै भीड़ होनी ऐ। ते इक साधु दरवाजे बिच बैठे दा हा, जि'यां साढ़े रामकृष्ण जी ने, खरे शंकर भगवान गै हे। दरवाजे च बैठे दा हा, दादी ने पोतरे गी जाई उस साधु दे चरणें च सुट्टेआ। सुनेओ, नरसिंह भगत दा सामने फोटो, जेह्ड़ा इक नंबर दा भगत दुनिया च होया, जिदी हुंडी भगवान ने तारी ही। अज्ज धोड़ी हुंडी तारी ऐ ते नरसिंह भगत दी तारी ऐ। कलयुग विच गवां चारियां ने ते धन्ने जट्टां दियां चारियां ने। हुंडी तारी ते नरसिंह भगत दी तारी। जिसलै पोतरे गी संतें दे चरणें सुट्टेआ ते दादी रोई पेई, जि'यां अस रोई पौने आं। दादी आखन लगी, "महाराज जी, मेरा पोतरा 11-12 सालें दा होई गेआ, बोलदा नहीं। महाराज जी, बोलग?" ते ओह् खरे शिव जी महाराज हन, खरे शंकर भगवान हन। मैं ते संतें गी भगवान गै मन्नना होन्ना। भगवान ने भी आखे दा ऐ कि प्रथम भक्ति संतन कर संगा, पैह्ला डंडा गै संतें कोलू शुरू होंदा। जिदा संतें कन्नै प्यार नहीं, ओह्दा रब कन्नै कदें प्यार होई नहीं सकदा, कदें होई गै नहीं सकदा। ते महाराज जी, जिसलै उन्नै आखेआ, "मेरा पोतरा बोलग महाराज जी," ते संत ने जोरी आखेआ, "बेटा बोल राधे कृष्णा।" 12 सालें बाद बच्चे दे मूंहा च आवाज आई, "राधे कृष्णा।" जिसलै बच्चा बोलेआ ना, दादी इन्नी खुश होई गेई, इन्नी खुश होई गेई, मेरा पोतरा बोलेआ। फटोफट पोतरा लेइयै खुशी दे बिच लोकें गी सनांदी सनांदी घर चली गेई। जिसलै घर गेई, अपना बड्डा पोतरा जेह्ड़ा थानेदार न, उसी आखन लगी, "दिक्ख, मेरा पोतरा बोली पेआ।" मठेआई, लड्डू, गुड़ बंडन लगी पेई। फिर सोचन लगी, "ओहो, मी ते बड़ी गलती करी आई, उस साधु दा मी धन्यवाद भी नहीं कीता जिस साधु दी बदौलत मेरा बच्चा बोलेआ।" दौड़दी फिर मंदर गई कि उस साधु गी भी मत्था टेकी आनी आं। जिसलै दिक्खेआ ते ड्योढ़ी बिच साधु है नहीं, ओह् साधु है गै नहीं, ओह् भगवान। इ'नें जग्गें च भगवान होंदे आए दे महाराज जी। जग्गें दे बिच भलेखा नहीं खाना। मिगी ते 100% विश्वास ऐ, तुसें मेरे कोला ज्यादा। ते सुरागे आह्ले तुस सारे संत आखा दे ओ। केईं थुआड़े जे ऐसे न जेह्ड़े सोचदे न कुसले दिन चढ़े, फटोफट हत्थ मारदे, कम्म करदे, ते चलगे सत्संग च, संगतें दे दर्शन करने आं, सेवा करने आं जाइयै। सेवा, सब तो बड्डी सेवा केह् होंदी? गुरु दी आज्ञा दा पालन करना, एह्दे कोलू बड्डी सेवा कोई नहीं है, एह्दे कोलू बड्डी सेवा कोई नहीं है। अगर अस गुरु दी आज्ञा दा पालन नेईं करा दे, ते भामें सारी दिन झाड़ू मारदे रौह्गे, खरे ओह्दा इन्ना फायदा नहीं होना। ओह् खरे साढ़ा पुन्न गै पाप बनी जानी। नेईं ते मिसाल ऐ भागवत बिच, राजा नृग रोज हजारां गवां मनसियै ते फिर पानी पींदा हा। भागवत कथा तुस सुनदे ओ, राजा नृग हजारां गवां दान करियै, क्वांटलें दे स्हाबा सुन्ना दान करियै ते फिर पानिया दा घुट्ट पींदा हा ते मरने दे बाद च बनी गेआ गिरगट, नरका च चली गेआ। ओह्दा पुन्न भी पाप बनी गेआ, ओह्दा पुन्न पाप बनी गेआ। इस करियै असें संतें गी पुच्छियै चलचै, असें गुरुएं गी पुच्छियै चलचै। अस अपनी मन मत कन्नै कोई कम्म नहीं करचै। खरे मन मत कन्नै कम्म करचै ते साढ़ा पुन्न भी पाप होई जाए। सच में आखा दे। ते जे अस गुरु दी मत कन्नै चलगे ते पाप भी साढ़ा पुन्न बनी जाग। अर्जुन गुरु दी मत कन्नै चलेआ हा। भगवान ने आखेआ कि मार सारें गी, गुरु मारी ओड़, दादा मारी ओड़, मामे मारी ओड़, चाचे मारी ओड़, ताए मारी ओड़। आखदा, "महाराज, पाप लग्गना।" उन्नै आखेआ, "मी तुगी आखा दा, कोई पाप नहीं लग्गना।" ओह्दा पाप भी पुन्न होई गेआ, क्योंकि उन्नै गुरु दे आखे लग्गियै कम्म कीता, ते राजे नृग दा पुन्न भी पाप बनी गेआ। इस करियै असें इ'नें इतिहासें कोलू सिक्खना ऐ कि अस गुरु दी मत कन्नै कम्म करचै, ओह्दा पाप भी पुन्न बनी जाग, ते जेह्ड़ा अपनी मत कन्नै करगे, खरे पुन्न भी पाप होई जाग। अस बैह्मी नहीं बनचै, अस भरमें च नहीं पौचै। साधु संत लोक भरमें च बाहर कड्ढन आए दे होंदे, ओह् भरमें च नहीं लोकें गी फसांदे। तो जियां इत्थै सम्मेलन चला दा, हर साल चलदा ऐ, 18 साल होई गे चलदे लगातार। तुस 18 साल इक उम्र होंदी ऐ ते तुस 18 साल दे संतें दे दर्शन करदे ओ। 6-7 साल ते साढ़े वरिंदर शास्त्री होने गी होई गेआ औंदे। सारे संत जम्मू दे, पंजाब दे औंदे न, तुस दर्शन करदे ओ। अयोध्या से दा, हरिद्वार से दा संत आए, दर्शन करदे ओ, उं'दे प्रवचन सुनदे ओ। केईं ते बेचारे सवेरे सोचदे कि रात कुल्ले मुक्के ते चलचे, सेवा करचे, कन्नै सत्संग सुनचे। ते केईं आलसी जेह्ड़े दलिद्री, ओह् केह् करदे, ठंड बड़ी ऐ, रजाई लैंदे चंगी उप्पर, भई चलने आं कोई 1 बजे कन्नै संतें औना ऐ। ओह् जिसलै रजाई भखदी ते जंदा सलोई। जाग औंदी उ'नेंगी 5 बजे, सोचदे, "वाह, एह् ते सत्संग चली गेआ।" महाराज जी, इक इक दिन थुआड़े लेई बड़ा कीमती ऐ। इस करियै मुट्टी रजाई नहीं लै करो, पतली जेही चादर लै करो, जेह्ड़ा ठंडा कन्नै 12 बजे जाग आई जा करे। तो मी तां सना दा हा, अंग्रेजों कल सना दा हा ना परसों, ते 100 कड़माई इक बुड्ढी ने तुड़वाई, ते जिसलै मरी ते लोक आखन लगे, "गेई सुरगा गी एह्।" अजकल लोक आखदे ना, "सुरगा गी चली गेई।" 100 कड़माई तुड़वाइयै सुरगा गी जाने आह्ली ऐ। तो मेरा आखने दा मतलब ऐ, सारे सुर्गा गी निं जंदे, सुर्गा गी ओह् लोक जंदे जेह्ड़े थुआड़े जेह् धर्मात्मा और पुण्यात्मा लोक न। इ'यै ले लोक सुर्गा गी जंदे। दिक्खो, इस मंच उप्पर गै पिछले साल साढ़े बिच श्याम गिरी जी बैठे दे होंदे हे। अज्ज ओह् श्याम गिरी हुंदा 5 दिन होई गेआ शरीर शांत होए दे, नेईं ते 9 दिन लगातार इत्थे महाराज जी श्याम गिरी दे बलैड़ आह्ले। तो बेचारे अज्ज 5 दिन होई गे उ'नेंगी इस संसार कन्नै उं'दा नाता टुट्टी गेआ। अज्ज करी लैओ पुन्न, पता नहीं अगला साल साढ़े उप्पर औना कि नहीं औना। सच नहीं आखा, एह् ज्हाज बनी गेआ थुआड़े लेई, पार जाने लेई। आखदे न सतगुरु ने ज्हाज बनाया ते आओ जिन्न पार लंघना। इ'यै ज्हाज होंदा ऐ। आओ सत्संग च, चलो रब दे घर चलचै। जेह्ड़े इत्थे सत्संग च बैठे दे ना, उं'दे लेई अग्गें बी इ'यै ले दरबार सज्जे दे न महाराज जी, उं'दे लेई अग्गें बी इ'यै ले दरबार सज्जे दे न। तुस चिंता नहीं करो, अग्गें बी उ'नेंगी इ'यै लेई महफल मिलनी। ते जेह्ड़े जां साढ़े वरिंदर साथी होर दस्सा दे हे कि थुआड़ा शरीर बी थुआड़े कन्नै नहीं जाना। ते फिर जे अस 9 दिन थोड़ा जेहा इत्थे समां लाई लैचे, ओह् समां मूल्यवान बनी जाना ऐ। तो मैं सूचना देनी ऐ थोड़ी जेही। सूचना एह् ऐ कि अज्ज दा जेह्ड़ा साढ़ा लंगर प्रसाद ऐ, दो टैम लंगर प्रसाद खुलदा ऐ इत्थे। जेह्ड़ा 1 बजे लंगर खु'ल्ला हा छोले भटूरे दा, ओह् साढ़े बिट्टू महंत बिश्नाह दे उं'दी तरफा हा, उं'दे नां दी ताड़ी मारो। जेह्ड़ा इस मौके लंगर ऐ, हून आरती दे बाद च सारी संगत ने लंगर खाइयै जाना ऐ। दाल, चौल, अंबल, राजमा, मिट्ठे चौल, ओह् जेह्ड़ा लंगर ऐ, साढ़े कूला दी जेह्ड़ा ढक्की आह्ला मंदर ऐ, जिसी अस जीतो दा मंदर आखने आं, ओह् सारी संगत दी तरफा ऐ, जेह्ड़ी उस मंदर कन्नै संगत जुड़ी दी ऐ, उस सारी संगत दी तरफा अज्ज एह् लंगर प्रसाद ऐ, जेह्ड़ा ठौगरें गी भोग लग्गना ते संगत गी भोग लग्गना। संगत जेह्ड़ी ऐ, एह् सतगुरु दा रूप होंदी ऐ। संगत राहें गै बंदा तरदा ऐ। संत दूए गी तारन नहीं आए दे होंदे, संगत राहें आप कल्याण करन आए दे होंदे। तुस गै साढ़े गुरु नाम जपा दे ओ, जे तुस नहीं होगे ते अस नाम कि'यां जपना? केह् महाराज जी, संगत इस करियै महान दस्सी दी ऐ। तो उसदे बाद च कल साढ़े बिच संत आवा दे न, सिटी च उ'नें बड़ी बड्डी गौशाला खोह्ली दी ऐ, गवें दी सेवा करदे न, बड़े अच्छा गौ दे प्रति बोलदे न, गौ माता दे प्रति। कल अस उं'दे बी गौ माता दे प्रति प्रवचन सुनने न, बड़ा अच्छा सत्संग करदे न। एह् सम्मेलन ऐ, इस सम्मेलन च भी एह् नहीं आखी सकदा, पता नहीं भगवान ने केह्ड़े संत भगवान गी भेजी ओड़ना। कल भी तुसें सिर्फ दस्सेआ कि साढ़े वरिंदर शास्त्री होर आवा दे, पर दिक्खो साढ़े मुरली आह्ले दी किरपा, राम कृष्ण हुंदे भी दर्शन कराई ओड़े। हैं? साढ़े पिच्छे संत भगवान बैठे दे न, उं'दे भी दर्शन करवाई ओड़े। ते एह् संत सम्मेलन ऐ, जे इक दिन भी तुस एबसेंट रेह् ते पता नहीं किन्ना घाटा होना तुसें। कल साढ़े जम्वाल साहब आखा दे हे ना, पिच्छे कुर्सी पर बैठे दे, कल एबसेंट हे ना। इं'दा रोज दा कम्म ऐ, ज्हारां रपेआ संतें पर सुट्टी ओड़दे न एह्। भगवान इं'दी मती जेब भरियै रक्खे। तो जम्वाल साहब गी पुच्छेआ, कल नहीं आया, आखन लगा, "मैं जिसले कल लाइव दिक्खेआ ना घर, ते बड़ा पछताया।" ते गंगाधार महाराज जी आए दे हे, खेमराज शास्त्री जी आए दे हे, बड़े संत आए दे हे, मी बड़ा पछताया। ते इ'यां मी तुसें चाहना कि बाद च पछताना ते ओह्दे कोला पैह्ले एह् ऐ कि एह् जेह्ड़े 9 दिन न, एह्दी ठंडा दी परवाह नहीं करेओ, घरा गै रजाइयें दी बुक्कल मारियै आई जा करो। सच्च बी आखा दा, पता निं कुतै संतें दे रूप च भगवान निं आई जाए, कुतै बेही जाए ते तुस एबसेंट होई जाओ। सच्च बी आखा दा जी। केह् महाराज जी, संतें दे रूप च कुतै मुरली आह्ला निं आनियै बेही जाए ते अस एबसेंट होई जाचै। गोरा संत हा ना, गोरा संत भांडे बनांदा हा, 8 साल घमैर ही, भांडे बनांदा हा। 8 साल गोरे संत दे घर मुरली आह्ला भांडे बनांदा रेहा। 8 साल। ना गोरे संत गी पता लग्गा कौन ते ना ओह्दी जनानी गी पता लग्गा कौन। 8 साल ओह् बर्तन बनांदा रेहा, हैनी पता लग्गा। इ'यां गै साढ़े शास्त्री महाराज आखा दे हे कि सारे थोड़े भगवान गी जानदे। वरिंदर शास्त्री होर आखा दे हे, दुर्योधन भगवान गी गालां कढदा हा, शिशुपाल भगवान गी गालां कढदा हा। संतें भगवान गी ते भगवान कृष्ण गी पहचानना, उ'ऐ पहचानी सकदा जेह्दे सिरा पर ओह्दा हत्थ होग। सच्च निं आखा, संत गी ते भगवान गी उ'ऐ पहचानी सकदा जेह्दे उप्पर भगवान दा हत्थ होवे, जिसी ओह् अपनी किरपा देवे, अपनी दृष्टि देवे। नेईं ते महाराज जी, रावण जैसे चार वेद पढ़े दे, 10,000 साल उम्र, अंत समय सीधा इ'यै सोचदे रेह्, पता निं मनुक्ख ऐ कि भगवान, पता गै निं लग्गा। क्या फायदा उस पढ़ाई दा? ते धन्न हनुमान जैसे, जि'नेंगी बानर आखदे, पैह्ली बारी एह् पहचानियै कि मेरा प्रभु राम ऐ। हैं? ओह् भिल्लनी अनपढ़ पैह्ली बारी पहचानियै कि मेरा रब्ब ऐ। ओह् केवट पैह्ली बारी पहचानियै कि मेरा भगवान ऐ। इस करियै भगवान गी आखा करो, भगवान, असेंगी अक्ख दे कि अस संतें गी पहचानी लैचे ते भगवान गी पहचानी लैचे, फिर साढ़ा कल्याण होना, नेईं तां साढ़ा कदें कल्याण नेईं होई सकदा। तो एह् सूचना ऐ, कल साढ़े जो संत आवा दे न, कल दिक्खो भाई, परसों साढ़े बिच आवा दे न सुरेश शास्त्री पल्ली आह्ले। तो परसों जेह्ड़ा लंगर प्रसाद ऐ, ओह् साढ़े कोल, बड़े लोक मिगी लंगर आह्ला पुच्छा दे न, भी लंगर इस मौके सारे बुक होई गेदे न। मेरी प्रार्थना एह् ऐ कि अगर तुस लंगर दी जगह कोई पैसे देई ओड़ो ते ओह् साधु ब्राह्मण दे कम्म आई जंदे। ओह् जग्गे दा हवन खरीदी लैगे अस। जेह्ड़े ब्राह्मण आचार्य लोक पूजा करा दे न, उस सेवा च अस लागे, क्योंकि ऐसे जग जेह्ड़े होंदे ना, एह् ज्हारें कन्नै निं होंदे, लक्खें कन्नै होंदे न। केह् महाराज जी, ज्हारें कन्नै जग निं मुकदे, एह् लक्खें कन्नै मुकदे न। थुआढ़ा इक इक रपेआ जेह्ड़ा इत्थै आवा दा ऐ, ओह् बड़ी शैल जगह आहुति पवा दी ऐ। ओह् सुन्ना बनदा जा दा ऐ, ओह् मोती बनदे जा दे न। एह् मौका निं खजाएओ, पूजा च बावा करो। खास करियै जेह्ड़े गुरु महाराज दे शिष्य होंदे न, उं'दा ते सारें दा गै फर्ज होंदा कि अस गुरु दे कारज बिच इक दिन पूजा च बौह्चे। नेईं ते साढ़े स्कंद पुराण च लिखे दा ऐ, आखदे जिनें घरें च होम नेईं होंदे, उस घरा च पितर दोश लग्गी जंदा महाराज। जेह्ड़े लोक घरें च होम निं करदे, उ'नेंगी पितर दोश लग्गी जंदा। जेह्ड़े श्राद्ध निं करदे, उ'नेंगी पितर दोश लग्गी जंदा। पितर दोश दियां केह् नशानियां न? स्कंद पुराण च दस्से दा ऐ कि पितर दोश केह् ऐ। जिनें लोकें गी पितर दोश लग्गे दा होंदा, उस घरा बिच कला कलेश निं जंदी। खरे रुट्टी बनी दी रेही जाए ते मुंगली जली पवे। सच्च निं आखना, जनानी बंदे दी निं बनग, प्यो पुत्तरा दी निं बनग, सस्स नूंहा दी निं बनग। हैं? जिनें घरें गी पितर दोश लग्गे दे। और पितर दोश दी केह्, ते पितर दोश कु'नें लगदा? जेह्ड़े होम निं करदे, हवन निं करदे। पुराण जेह्ड़े न, बंदे दी बाणी निं ऐ, भगवान दी बाणी ऐ। जिनें लोक पितर दोश लग्गे दा होवे, उंदी संतान मां प्यो दे आखे लगदी। सुनी लैओ, एह् पितर दोश दी नशानी ऐ कि उंदे बच्चे माता पिता दे आखे निं लगदे, मूंह जोर होई जंदे। इक इक दो दो बच्चा जे ओह् बी निं आखा लग्गा ते मां प्यो दा जीवन नरक होई गेआ। साढ़े वरिंदर शास्त्री होर सना दे हे अज्ज, सुना करो ध्रोइयै, कि जे पुत्तर लायक होवे ते ओह्दे लेई कट्ठा करने दी जरूरत निं ऐ। ओह् बनाई लैग। ते जे पुत्तर नलायक निकली पेआ धुंधुकारी आंगर, ते मां प्यो दा बनाए दा बी बेची बची ओड़ग। इस करियै भगवान अग्गें प्रार्थना करा करो, भगवान, साढ़े घर औलाद जेह्ड़ी ओह् लायक निकले, अच्छी निकले, अच्छे कर्म करो, अच्छी हो। जेह्ड़ा मां-प्यो अच्छे कर्म करदा, ओह्दी लाद कदें भैड़ी नहीं होई सकदी। तो फिर आखदे कि जिनें लोकें गी पितर दोश लग्गे दा होंदा, उंदियां केह् नशानियां होंदियां कि घरा बिच इक ते इक जी परमानेंट बमार रौह्ग, खट्टा कन्नै जुड़े दा रौह्ग जी, बमारी उस घरा गी नहीं छोड़ग। इसी पितर दोश आखदे। जिनें घरें गी पितर दोश लग्गे दा होवे, स्कंद पुराण एह् गल्ल आखदा ऐ कि जकदम कारोबार ठप्प होई जाग, जकदम दुकान ठप्प होई जाग, जकदम बपार ठप्प होई जाग, थुआड़े खरीदे दा प्लाट खरे खुची जाए। एह् पितर दोश दियां नशानियां। मत जकदम नुकसान होना, फसल बूह्टे दा नुकसान, डंगर बस्से दा नुकसान, बेबरकती पेई दी रौह्नी, जिन्नी मर्जी कमाई होवे, इ'यां होंदा जि'यां भूत चट्टा दे होंदे। इसी पितर दोश आखदे। ते स्कंद पुराण च दस्से दा उ'नेंगी लगदा जेह्ड़े कदें होम नहीं करदे, जेह्ड़े कदें श्राद्ध नहीं करदे, जेह्ड़े कदें पूजा नहीं करदे। महाराज जी, एह् जरूर करेओ। अस क्रिस्ती आं सारे, क्रिस्ती लोकें लेई एह् कम्म जरूरी ने। हां, कोई राम कृष्ण आंगर लेखा ब्रह्मचारी साधु बनी जाए, ओह्दे बारे च आखी नहीं सकदा, ओह् नाम जपियै पार होई सकदा ऐ। पर असें क्रिस्तियें लेई, जे अस सुखी नहीं होगे ते अस भजन कि'यां करगे? भजन उसलै गै होंदा जिसलै अंदर आत्मा सुखी होवे। ते सुखी होने लेई तुसें गी होम भी करने पौना ऐ, श्राद्ध भी करने पौना ऐ। जे थुआड़े मां प्यो दी जायदाद सांभी दी ऐ ते मां प्यो दी सेवा भी करने पौनी। कैह्ली कि अस क्रिस्ती आं सारे। फिर दिक्खेओ ओह्दी क्रिस्त कि'यां चलदी। मैं भी थुआड़े आंगर क्रिस्ती आं। दिक्खो, म्हीने म्हीने इ'यां सत्संग होंदा नी, हर म्हीने दी 3 तरीक सत्संग होआ दे, भंडारे होआ दे हर म्हीने। क्रिस्ती आं थुआड़े आंगर, जि'यां तुस क्रिस्ती, इ'यां मैं। लेकिन दिक्खो, कारण केह् ऐ कि मैं अखंड हवन करा दा, अखंड बच्छे दी सेवा करा दा। लोक बच्छे कड्ढी ओड़ा दे ना, मेरी गौशाला देखो, सड़े बच्छे न, सड़े बच्छे। इक बारी वसुदेव ने गर्ग ऋषि गी पुच्छेआ कि महाराज जी, मेरे छे पुत्तर जमदे की मरी गे? सुनो गल्ल, गर्ग पुरोहत, गर्ग ऋषि गुरु महाराज गी पुच्छेआ कि मेरे छे पुत्तर जमदे की मरी गे? ते गुरु महाराज ने एह् गल्ल आखी कि पिछले जन्म च तू गौ रक्खी लैंदा हा, दुद्ध पी लैंदा हा ते बच्छे तू मरवाई ओड़दा हा, बच्छे तू छोड़ी ओड़दा हा। एह् बड़ा बड्डा दोश ही महाराज जी, बड़ा बड्डा पाप ही एह्। नंदी पर जल मत चढ़ाओ, बच्छे दी सेवा। एह् मेरा केह् खा देना बेचारे, उक्खर खाइयै पला देना, उक्खर खाइयै पला देना। कोई मिगी आखदा, "यार, एह् केह् तू रक्खे दा, कोई दुद्ध आह्ले रक्ख।" में आखेआ कि दुद्ध आह्ले सारे लोक रखदे, मी दुद्ध भ्रा कोई बथेरा आई जा दा लोकें दे घरा, पर मी बच्छे दी सेवा करना। क्योंकि भगवान कन्नै ते देवी देवते कन्नै छल कपट करगे ओ ना, ते कदें जीवन च तरक्की नहीं करगे ओ। एह् दो गै दरवाजे ऐसे न जित्थै बिल्कुल ढिड्डा तुसें साफ होइयै चलना पौना। गुरु घर दे ओह्दे लेई दरवाजा बंद ऐ, इक ओह्दे लेई चलाक होंदा महाराज। चलाक बंदा ते मैं आह्ला बंदा गुरु घर एंटर नहीं होई सकदा। सच में तुसें आखना, बड़ा सोहना मौका ही सानू मिले दा, लंघी आओ पार। सच में आखना, पार लंघने आह्ला मौका ही है। मत किते ब्रेक लाएओ, बस अपनी नेक इज्जत कन्नै अपनी कमाई च अच्छे कर्म करो ते पुन्न करो। नहीं पता लगदा ते संतें गी पुच्छियै चलो ते पार होई जागे ओ। मेरी इ'यै बेनती ऐ। 2 तरीक साढ़े बिच बुआ दत्ता जी आवा दे न। 2 तरीक, 1 तरीक सुरेश शास्त्री, 2 तरीक बुआ दत्ता जी, और 4 तरीक इस जग दी पूर्णाहुति ऐ। 4 तरीक जग हर साल समाप्त होंदा। तो मैं आखा दा हा कि भंडारे आह्ले बड़े लोक मेरे कोल आवा दे न। भंडारे साढ़े तकरीबन जेह्ड़े बुक होई चुके दे न। अगर इ'यां सेवा करनी ऐ ते तुस पैसे दी सेवा करी ओड़ो, जेह्दे कन्नै अस कोई हवन खरीदी लैचै, कोई घ्यो खरीदी लैचै, कोई मतलब साधु ब्राह्मणें दी सेवा करी लैचै, ओह् बधिया, ओह् सब तों अच्छा। ओह् पैसा तुस दित्ते दा, ओह् कोई गौशाला लेई बंडा खरीदी लै, ओह् सारे कोला अच्छा। थुआढ़ा पैसा इत्थै व्यर्थ नेईं जाग। पर हर बंदा आखदा, "मेरा लंगर करो, लंगर करो।" लंगर अस दो दो करा दे आं। तो कल दिनें लंगर ऐ, कल जेह्ड़ा लंगर ऐ, ओह् साढ़ा जै सिंह साहब दा ऐ, 4 बजे। दिनें साढ़े कूला दे रोसा होर, रोसा कूला दा आखा कि "महाराज, मेरा जरूर करो, जरूर करो।" कल दिनें जेह्ड़ा लंगर होना, ओह् ओह्दा लंगर अस करगे। परसों साढ़ा लंगर होना ऐ, पैह्ली तरीक। साढ़ा बहू जिंदा आरएसपुरा बेचारा, म्हीने दो होई गेआ ते उं'दा बी शरीर शांत होई गेआ। 18 साल होई गे उ'नेंगी लगातार लंगर करदे। परमात्मा ने उ'नेंगी ऐसा बनाए दा बी ऐ। इत्थै बी लंगर करदे हे, नमें शैह्र बी त्रै चार भट्ठे न ओह्दे, सैलर न, रब्ब दिंदा बी ऐ। ते ओह्दे बच्चे दो न मुड़े, ओह् आखा दे कि साढ़ा डैडी करदा हा, जिन्ना चिर अस आं लंगर चलदा र'वै। तो उं'दी आत्मा गी शांति मिले, शाम गिरी दी आत्मा गी शांति मिले, साढ़े घनश्याम बिश्नाह आह्ले दी आत्मा गी शांति मिले, जेह्ड़े साढ़े इस जग विच सैह्योग करदे न। तो 2 तरीक साढ़ा भंडारा ऐ, सत्संग ऐ, एह् लंगर ऐ इत्थै साढ़े श्याम लाल बावे दे, ओह् बी साढ़े बिच शरीर करियै नेईं, पर उ'नेंगी बी 18 साल होई गेआ लंगर करदे। उं'दे अग्गूं बच्चे, उं'दी पत्नी आखा दी कि असें बी उं'दे नांऽ दा लंगर करना ऐ जम्मू। 2 तरीक उं'दा लंगर ऐ। तो 3 तरीक साढ़ा लंगर ऐ, जेह्ड़ा इत्थै प्रसाद होना, साढ़े कल्याणे दे द्वारका शर्मा और रवि कुमार दी तरफा, द्वारका शर्मा और रवि कुमार दी तरफा 3 तरीक लंगर ऐ कल्याणे दा। तो 4 तरीक लास्ट लंगर जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े कूला दे शाम मिस्त्री, भगवान ने दिक्खो, सारें गी भगवान समर्थवान बनाए। बड्डा लंगर जेह्ड़ा ओह् साढ़े शाम मिस्त्री हुंदी तरफा 4 तरीक होग कूला दा। तो एह् तुसें सूचना में दित्ती ऐ, लेकिन जि'नें जि'नें बी नेईं औंदे उ'नें बी लिया करो, क्योंकि कुसै गी सनाना बी पुन्न ऐ महाराज जी। इक बंदा मिगी कल आखा दा हा, आखा दा, "कल संत औने हे ते मी च'ऊं मंदरें च अनाउंस करवाया।" मी आखेआ, "यार, च'ऊं पिंडें दा पुन्न तूं लेई गेआ। जे च'ऊं पिंडें च 100 बंदा बी आया होग ते 100 बंदे दा पुन्न तूं लेई गेआ।" इ'यै पुन्न कट्ठे होग ते सत्संग लब्भग, पुन्न नहीं होग ते सत्संग नहीं लभदा। तो मैं अपनी तरफा और सारी संगत दी तरफा संत श्री वरिंदर शास्त्री हुंदा बड़ा बड़ा धन्यवाद करङ, जेह्ड़े साला च साढ़े पर दो बारी किरपा करदे न, मार्च म्हीने नमें शैह्र ते इस बारी इत्थै फोना पर बेचारे आई जंदे न। परमात्मा इ'नेंगी तंदरुस्ती देवे और परमात्मा इं'दे उप्पर विशेष किरपा भगवान दी रवे। फिर मैं, मेरे कन्नै बैठे दे साढ़े स्वामी बाल ब्रह्मचारी रामकृष्ण जी हुंदा भी बड़ा बड़ा धन्यवाद करङ कि जेह्ड़े कल गै कोई भक्त मिलेआ, आखन लगा, "महाराज, साढ़े स्वामी होरें गी बुलाओ।" में आखेआ, "जल्दी करो, फटोफट करो," क्योंकि में संतें गी भगवान मन्नना होन्ना। में संतें गी भगवान मन्नना। अज्ज धोड़ी जि'नें लोकें रब्ब पाया, उ'नें संतें बिच्च पाया। में आखेआ, "जल्दी कर, मेरे सामने फोन कर।" तो स्वामी जी हुंदे कन्नै मेरा सैल परिचे हे, पर अज्ज राम कन्नै भी होई गेआ। मैं बड़ा अपनी तरफा और संगत दी तरफा धन्यवाद करङ। जेह्ड़े आए दे पिच्छे संत भगवान, होर भी जेह्ड़े आए दे, सारें दा मैं धन्यवाद करङ। हुन सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ, फिर लंगर खाओ। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट नाश, जनों के अवगुण बंटन वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख विनसे मन का, स्वामी दुख विनसे मन का। सुख संपत्ति घर आवे। श्याम। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान।